तो फिर माँ। प्रिया ने भी हम दे के भेजे सैं, कोई खाली हाथ कोनी भेजते। जा। कह्या करै, आज उसका जुगाड़ सै, ले लियो फिर। के करूँ तो, मन्ने 1 मिनट की भी फुर्सत ना होंदी, मैं दिन में सो लूँ 1 घंटे भी। आळस मेरा ना रहेगा तो और किसका रहेगा? रात ना सो। हेलो। और भाभी, ठीक तो सै तू? एक्सीडेंट? हाँ, मैं भी ठीक हूँ। किसका हो गया? ठीक है, मैं लेण आऊँ इब्बे। उन दवाइयां तै आराम नहीं हुआ तो और ले लूँ माँ? ना बेटा, कितनी की दवाई लिया होगा, खाक्खा के भीतर फूकणा है, कोई आराम कोनी आवे। कोई ना, तू ना करया कर काम कूम, डांगर डूंगरां प्रिया कर लिया करेगी। काम तो मेरे पे कोनी हो बेटा। वाए कोन, तू धक्के दुखी हो ही रहा है, तो नाटू बतेरा हूँ। तू करवा दिया कर बेटा थोड़ा बहुत। मैं करवा दूंगा, और बाकी प्रिया कर लेगी डांगरां का सारा जो भी करना। ठीक सै? तब नहीं करना बेटा, मेरे पे के काम हो। कोई ना, तू आराम करी। हाँ। ठीक सै? सोचूं थी मैं ऐसे प्या ल्याऊं जोहड़ पर जाके, आराम ही बैठ गई। वाए कोन माँ, नलके आऊं, उड़े पी लेगी यार मैं पानी बस। ठीक सै। जोहड़ में जरूरी कोनी। सांझ मैं लुटा ल्याऊंगा जोहड़ में। अच्छा। ठीक है, ड्यूटी भी जरूरी है ना, तो मैं तो ड्यूटी भी ना, तो घर आके कर लूँ सारा काम। हाँ। चार बात करे तो बे सांस चढ़ जाए। चल पाछे तो होना है होना। ठीक सै, परहेज कर ले यार, माँ तो परहेज कोनी करती तू जमा भी। के मैं ना खांदी बेटा, बहू ने बूझ ले चाहे। क्यों ना खांदी माँ? अचार तेरे फंस जाओ, लस्सी तेरे फंस जाओ, चाह तेरे फंस जाओ, क्या ही टाल कोनी। अचार तो बेटा, सब्जी ना बना राखी हो जब, ताम दही गेल खा लो। सब्जी। मैं अचार तो खा ली रोटी। परहेज जरूरी है माँ, जब आराम होगा। जमा नू ला सूण करया करूँ, कड़े खाऊँ। देख, खिचड़ी खानी, दलिया खाना बनवा लिया है। ठीक सै। खिचड़ी तो बंद कर राखी, चावल कोनी खाणे। जो भी दलिया दुलिया खाना बनवा लिया है। ठीक सै बेटा, तू ना चिंता लिया कर, के बेरा। प्रिया। ठाओगा राम, ठा ले तो रांद कटा ये बात है तेरी तो बस। ठा ले पहले तो ना। इब के मैं पीपल लाऊंगी बेटा। मार का देख ले माँ। अरे देखो ना रे। माँ ना होने सिर पे कुछ ना होता। फिर जी कितना किम्मे हो धन दौलत। प्रिया। प्रिया। के बात, आळस कैसे ना टूटा है? के करूँ तो, मन्ने 1 मिनट की भी फुर्सत ना होंदी, मैं दिन में सो लूँ 1 घंटे भी। आळस मेरा ना रहेगा तो और किसका रहेगा? रात ना सो लिया कर, दिन में टाल कर दिया कर। रात ना पढ़ाई करे जाऊँ, 1-2 बज जा है, फिर भाई सवेरे उठना टेम तै। ये कलेक्टर लग गई है तू। और कलेक्टर तो लागू होंगी, इसमें कोई शक है? कलेक्टर तो लागूंगी। मैं नू कहूँ, माँ पे काम ना होता डांगरां का भी। सास की बीमारी तने बेरा है, तो डांगरां करया कर अपना जाके। तो स्याणा, बात इसी है, डांगरां ने बेच दो, एक गावड़ी राख लो, बस घर का काम चल जा। अपने तो बस की विद्या कोन्या, मैं डांगरां का करूँ, घर का करूँ, पढ़ूँ, नू बता दो। तो पढ़ना क्या जरूरी है? नौकरी ला रहा, मैं घर का काम चलने लग रहा है। ना, मैं तो नौकरी लागूंगी। और ये बात ब्याह तै पहले खोल बांध हो गई थी कि भाई नौकरी लागेगी, आगे इसकी रुचि है, तो ये रोक टोक करो, ये थारी अच्छी बात कोन्या। घर का काम कोई सा भी कोनी। फिर घर का करण तो लाग रही, इसका मतलब यो थोड़ी डेयरी खोल के दे दोगे। तो डेयरी के दो डांगर सै। दो डांगर कम है? एक का भी उतना ही काम रहेगा, दो का भी उतना ही है। उतना ना रहे, बाहर दूध की बेचना जरूरी कोन्या, एक गाय बतेरी है अपना अपना खातर। के बात, इतना दिमाग कड़ लिया तू? कितना तो लाओ चाहे, पर मन्ने बेरा मेरे धोरै टेम कोन्या, बिना मतलब डांगर रुलेंगे, फिर वे रिके जाएंगे 24 घंटे। फिर पढ़ना जरूरी कोनी, पढ़ ली बतेरी। या बात ना कहो बस थम बार बार, पढ़ना जरूरी कोन्या, पढ़ना जरूरी कोन्या। मेरा खातर पढ़ना ही जरूरी है पहला, पर घर का काम तो ठीक है, जिम्मेदारी है, फर्ज है, ज्यादा कर रही हूँ। अरे तो घर का काम चलने ला रहा, तने किसी चीज की दिक्कत है के? घर का काम सबका चल रहा है, पर खुद के भी सपने होते होंगे माणस के, कोई एक कोन्या। तो बता ना, के सपने हैं? सब क्यों लेके देने ला रहा तने? के बात, खाना पीना बढ़िया, ओढ़ना पहनना, यो ही सपना होया करे है। और के करेगी तू? करेगी। मैं कह दी बस, मन्ने नौकरी लागना है पढ़ लिख के, इसमें कोई दो राय कोन्या। बस दिमाग में भूत सवार हो रहा है, नौकरी लागना है। भूत सवार गलत चीजां का होया करे। तो मैं छोड़ दूं नौकरी, तू लाग जा, फिर मैं घर का काम हाँ, तो कोई बात ना, लाग जाऊं जब छोड़ दियो। बस। हाँ, बस। ये खैर नटी कदू। आदमी कमांदा अच्छा लग रहा है, लुगाई घर का काम करती अच्छा लग रहा है। ये कहावत बहुत पुरानी होली, अब पुराने आदमी आगे करो, मेरा आगे नहीं। अच्छा। माँ के धोरै बैठोगे तो यही शिक्षा लोगे। वो तो घणी बढ़िया लेके आई तेरी माँ, पता है। भाई, वा चांद पड़गी, इसका जुगाड़ कर ले किमी, तने चिंता है कोनी। एक बात बता, मैं कितना करूं मैं? इतनी कमाई आवे है जिसका घर खर्च चल जा, फालतू कितना ले आऊं मैं? तू नू कर, मेरा नाम ले दिए, प्रिया के लिए जा, दे देंगे फिर फसल होगी जी। तने के लागे है, वो बटेऊ दे देगा? क्यों, हम उसके काम कोनी आंदे? आधी रात ने काम आवां सां। बरत के तो देखे, नाटैगा तो वा भी देखी जाएगी। माँ, मेरे तै कोन्या मांगे जानू उस पे। वो के सरकारी नौकरी लाग रहा है, कट दे नै कह देगा, मेरी माँ बीमार पड़ी है, थारे तै पैसे क्यूकर दे दूं मैं? बेटा, सरकारी नहीं लाग रहा वो। क्यों ना मांगे जांदे? हम के देंदे कोन्या? अर अड़ी भीड़ में मांगे है, उन डांगरां का हाल देखो के होण लाग रहा है। वो तो मन्ने भी दिखे है, डांगरां का बुरा हाल हो रहा है। कै दिन हो गए, उड़ै भरतू के घेर में बांध के आवां हां। फिर वे कद तक बंधवा लेंगे? वे भी कहण नै हो रहे कि म्हारी जगह नै खाली करो, और रोज रोज शर्म आण लाग जाए दूसरे के घर में डांगर बांधणा। और भाई, वा भतेरी मिली थी तेरी काकी, न्यू कह थी अपणा डांगरां जुगाड़ कर ले, हम तो एक खोला और ले आवांगे। माँ, ताई बाला भी मेरे तै कहण लाग गई कल, न्यू बोली, आए इतना जुगाड़ कोन्या, कुछ चादर का तो सूत बंधवा ले। म्हारा घर का न्यू काम ना बेरा सै, घणे चौधर के फार्म ना भरया करे। करनी थी ना, मन्ने बेरा था, टोंट से मारै थी वा, पर के जवाब दूं? तन्ने तो ना कह दी अपणे घर की बात किमे। मन्ने तो किमे ना कही, मन्ने के बेरा कोन्या घर की बात क्यूकर बांध कर राखणी है। बस तो। तो फिर माँ। प्रिया ने भी हम देख के भेजे सैं, कोई खाली हाथ कोन्या भेजते। जा। कह्या कर, आज उसका जुगाड़ सही ले लियो फिर। बेटा, तू जा आ। वो तो सही कहा है। फोन कर दिए मेरे धोरै, ना दे नै तो मन्ने बता दिए, एक साइड में कूण में खड़्या को बात कर लिए, फिर मैं आप देख लूंगी। एक बात बता। हाँ। सहारा क्यों ना लावेगी? हमने के ना करया प्रिया खातर, और पढ़ाई लिखाई सब काम करया है, ठीक है। हाँ, मेरी जाम्योड़ी सै, कती नहीं नाटै, बटेऊ नै आप कहेगी, तन्ने कहणी ए कोनी, तू प्रिया तै बात करिए। ठीक सै तो माँ। हाँ। ले, मैं जाऊँ। जा। ले, देख, वो आ गया। आ गया, जा। माँ, चाय बना ल्याऊं के? बना ले, मैं तो सिर में दर्द कर दिया। इन डांगरां नै कड़ै जोड़ूंगी, आ उस भतेरी नै भी कह दी, अक एक और ढाक ल्यावां सां, अपणे नै खोल ल्यो, या निराश ए होगी। मौसी, राम राम। राम राम बेटा। और ठीक सै के? ठीक खड़ा हूँ। हाँ, लग गया था मन्ने बेरा, जाए तो मैं तो तेरा बेरा ही लेण आया था। ठीक चले। के ज्ञान चल रहा है मौसी? दवाई चल रही है, और के ज्ञान चल रहा है? एक दिन रोज पाछै नै करूँ बेटा। किसी बावली बावली बात करे है, हांड्या फिरया कर मौसी दाऊ, ठीक है, और गोली टाइम पे लिया करे। मेरी बाहण तो ठीक सेवा करती होगी। हाँ, कमी नहीं कोई भी भाई। चलो, कमी ना रहनी चाहिए, हम तो न्यू कहां। खूब करै सेवा। कड़ै गई मेरी बेबे प्रिया? बेटा, तेरी बेबे घेर में जा रही होगी, और के जा थी। फिर मौसी, तू बाहर नै क्यों बैठी है? न्यू देख, मौसम खराब हो रहा है, जब मींह बारिश आगी तो एकदम क्यूकर उठेगी? बेटा, या आंधी भी तेरे आए पाछै आई है, अर इसे कर्म की तै म्हारै मींह बरस ज्या, सुक्का पड़ा है म्हारै तो। के बात होगी मौसी, इब तो बरसेगा, जब तन्ने न्यू कह दी, आंधी नै मैं ल्याया हूँ, तो मींह भी आवेगा। ठीक सै बेटा, आ जाएगा। परवीन। हाँ बे। आ लिया? आ लिया बेबे मैं तो। फिर कितनी बार होगी, चाय पाणी किमे पिया सै कि नहीं? ना, बस इब्बे आया था, आके नै बस मौसी धोरै बैठा, हाल चाल पूछा है। कोई ना, ले मैं बना दूंगी। और घर में सब ठीक सै? हाँ, माँ, भाभी सब? ठीक सै। इसमें के ले आया? इसमें तेरा सूट सै, अर तेरी सासू का सूट सै, अर फल फ्रूट सै किमे। फिर माँ का सूट तो दे दे माँ तै, कदे बाद में भीतर ले जाए, पाछै न्यू सोचै, अक बढ़िया आला तो आपने राख लिया, घटिया मेरे तै दे दिया, क्यों माँ? ना। ये मेरे तो आगले ना पाट रहे। और फिर दोनों के एक से हैं। चल ठीक सै, ले। चाय बना दूं? अक ठंडा पियोगा? ना, बना ले जो कुछ बनाओ तू। ले, मैं चाय बना लूं। और मौसी, कुलदीप जी कुण बरसी आवैंगे? बेटा, वो तो 6 बजे ही आवैंगे। चलो, हम तो मिल के ही चला जाऊंगा इब तो। ठीक सै बेटा, मिल के जाइए, एक दो दिन रह जा। ना मौसी, थोड़ा घरां कुण काम संभालेगा फिर? आपे हो जा काम। हाँ। लोग कहा करें, गया आदमी गया काम, आया आदमी आया काम। फिर तो एक काम करो मौसी, प्रिया नै खंदा दो 5-7 दिन मेरी गैल। ना बेटा, देख मेरे पे तो होंदा कोन्या काम। अच्छा। तेरी माँ तो जुआन पड़ी, कर ले। अपने ऊपर बात आई तो काम ना होता। तेरी माँ कर ले, तकड़ी है, मेरे पे होंदा कोनी। तन्ने बेरा मेरे तो सांस चढ़ जाए, एक गिलास ठा ना। एक बात बताऊं मौसी, मेरी बाहण नै तो सारा काम आवै डांगर ढोर का, पर उसनै कोनी आता थारी बोड़िया नै। सारा काम मन्नै करणा पड़्या घरां डांगर ढोर का। वाए बात सै बेटा, तू नौकरी ना करदा, मेरा छोरा नौकरी लाग रहा सै। न्यू हम उसी जिसा काम ठा उसा तो कराए हां। हाँ, बस घर का ही करेगा फिर, और के करेगा? प्रिया, ले दे दे बेबे, चालूं, वार हो, मौसम भी खराब दे दे बेबे, मन्नै कोई अलमारी में धर राखे हैं लिकड़वा के। एक बार तेरा जीजा आ जा, उन तै बतलाऊंगी और फिर दे दूंगी। अच्छा, करी ए ना के तन्नै बात? कित तै बात करूं थी, ड्यूटी पे जा रहे थे, तेरा फोन आया जब तो, फिर फोन पे इसी सी बात करया करेंगे, तो इब सांझ नै आ जाएंगे, मैं बात कर लूं, तू चिंता ना कर, नाटै कोन्या। तो इसका मतलब आज डटना पड़ेगा। फिर रुक जा, आज बढ़िया है, भाण भाई बतलावांगे दोनों जने। ये तन्ने बेरा है ना तेरी भाभी का, जांदे ही पाड़ खावेगी हमने। किमे ना हो, इसी तो वा भी खूब लोभण है, जो नू बेरा पड़ जाएगा ना पीसे लेके आओगा, तो उसकी ओड़ तो चाहे 10 दिन डट तू, कोई दिक्कत कोन्या उसके। फिर एक काम कर लिए थे, 20 की कही थी मैंने तेरे ते कि मैं 4-5 हजार रुपये ऊपर हो जाते, करवा दिए। पर मन्ने तेरे जीजा ते 40 की कहने की सोच राखी है मन्ने, तू ना बोलिए बीच में, एक बार मैं कोशिश करूँ 40 तक मिल जा तो। माँ एक जने के और रुपये बतावै थी, वे और उतर जा, खामखा लोगां का आणा जाणा रह घर में, सुथरा ना लागे। ठीक सै बेबे, टेंशन ना लिए, दे देंगे धीरे धीरे करके। अरे ठीक सै, दिए जांगे, के किते रुपये डूबे थोड़ी हैं। खाण का बना ले, भूख लाग रही है। अरे मोटा पेट। राम राम जी। मैं आज यार। ये तो छोड़ो, थम कद आ गए? सांझ नै आण आले थे, इतनी जल्दी? अरे शनिवार था आज, जल्दी छुट्टी होगी। अच्छा। जल्दी आ गया। चलो तो थम भी चाय पी लियो, फिर एक जरूरी बात करनी है, जाइयो ना किते बाहर। इब कित जाऊंगा, बाहर तो आया हूँ। मेरे कहने का मतलब हो, कोई काम और लिकड़ जाओ, फिर फोन करके बुलाने पड़ोगे, यो कोई काम में आया है। ठीक सै, बैठो। चाय बना ले, आ जाओ जी। चाय पी ली तो धर दो एक बार इस फोन ने, जरूरी बात भी करनी है। बताओ, के बात होगी तो? वो मैं नू कहूँ थी, प्रवीण ने किमे पैसा की जरूरत है और इन्ने खातर आ रहा है यो। फिर मैं नू तो राजी खुशी तो नहीं आया। ये मजाक तो बनाओ ना, समझ गए? ना, न्यू है जी कि मैं मौसी का बेरा लेण भी आया था और फिर यो काम तो था ही, आणा था जी, आए थे। 40 एक हजार रुपये चाहिए थे जी। 40? माँ धोरै धरे हैं। मैं बात ना करूँ तो माँ तै, थमे बात करियो। मैं कह दूंगा तो दे दिए। और कै दिन खातर चाहिए हैं? न्यू है, फसल आवेगी जब दे देंगे। 5-6 महीने बाद भी यार। तो इब आपां नै तो इसी क्यां में जरूरत सै भी कोन्या, कोई कारण ठीचा भी कोन्या। अरे मैं तो पूछूं हूँ, बहुत जोर पड़ा। जोर कोन्या, आप लोग को ना कई महीने पे बात की जद कहूँ मैं तो। ना, और तो किमे आट कोन्या थी, वो भैंस की छांद डाल राखी थी, वो पड़गी। अच्छा। फिर उनके ऊपर छांद लगाणी जरूरी सै। मींह बारिश में ओले आले आ जा, फूटण। माँ नू बोली, फिर बेटा छांद के टीने गिरवा ल्यांगे, जा किते रुपयां की ओल सोल होगी तो। बस जै म्हारे मन तो। चलो कोई ना, मैं दे दूंगा, लेकिन माँ पता। ठीक सै। ठीक सै। कदे माँ नू सोचै, मेरे तै कह देती, मेरे धोरै ना बैठा था यो। ना, ना, इसी की बात में जिक्र ना करो, माँ तो ले लूंगा। हाँ, ठीक है, तो कह दियो, प्रवीण का नाम ना लियो आप। हाँ, कर दियो। के बात जी? ये तो शर्मा दबे दबे बोलो। या नू कहना नाम लेने की टाल कर दियो, मैं के डरा। तो तू बता भाई, उड़ै धोरै बैठे थे, नू सोचै कि मेरे आगे जिक्र करया कोनी, जाके उस तै कही है। ना वा बात नहीं। फिर जिक्र के शर्म थी। अम्बे, क्या अच्छा लगा ना। कोई ना, जा मैं ना बदले। देखा, मैंने कही थी ना, आप कर लेंगे बात। और तू भी कित 15,000 की जरूरत है, दाऊ जितना की जरूरत है ना, उतना बताया कर, किमे किमे तै डबल भले, जड़ै तन्नै नू लागता हो ना पीसे आवेंगे, उड़ै तो कम तै कम होशियारी दिखा दिया करो। फिर तू बैठी, मन्नै किस बात की टेंशन है बाहण? बैठी। और चोखो, तेरे मुंह तै 40,000 लिकड़ गए, मैं तो सोची कदे नुए ना कहे, 5-7 हजार की जरूरत है। ना, ना, तन्नै पहला ही ना बता दी थी मेरे ते। दे देगा, पर ध्यान रखिए जब फसल पर दे दिए। ना, टेंशन ना ले बे, फसल आते के साथ पहला हिस्सा के दूंगा। ले, ठीक सै। ठीक सै। और? माँ, क्यों उदास बैठी है? हो जाएगा काम? ए, के उदास बैठी सूं। नू सोचूं थी वो ढारा घल ज्या नै, तो डांगर बांध ल्यां रे। वा भतेरी बोली, "खोल लियो, खोल लियो।" मन्नै तो उसकी टेंशन हो रही, कदे उरै का आके फेर कह दे। जा तो रहा है थारा बेटा, किमे ले गया होगा। ना लिया होगा, नू तो फिर या कोनी टाल करे, फिर आ जाणा था ना उसने। सही कह है, मौसम भी खराब हो रहा है। एक माँ। आ गया? हाँ, आ गया मैं तो। बन गया काम। बन गया? हाँ। मेरे तो नाटै था ना। और 20 की जगह 40 का काम बन गया। 40? हाँ। बस तो, फिर तो पक्की खोर भी करा लेंगे। सही। और वो लोह के कुंडे से सै ना, हाँ। खोर कम है, इब काल कोनी मजबूत काम करावांगे। इतना लोभ ना करे माँ, सुहांदा सुहांदा सा काम करांगे। और एक पाणी की होदी करांगी बाहर, खोली बेल और उसके ऊपर प्या ले उड़ै। और पाणी आण कितनी दुखी रहूं मैं। हाँ, बाल्टियां के लिए कितनी की हैरान हो जैसे। ठीक सै, जितना काम बनेगा ना, उतना करवा लेंगे। हाँ। अच्छा, नू बताओ, और किमे बात हुई थी? नू तो ना कही कद उल्टे देंगे? हाँ, या वे बता बेटा। या बात तो कहवै था बटेऊ। के बोल्या? अक उल्टे कद देगा? मखा या फसल आओगी ना, जब दे दूंगा। बोला, अच्छा, 5-6 महीने बात गई या तो। जाण दे, 5-6 महीने, 6 दिन बरोबर सै। इब आ जा बेटा, जमींदार का आंदे बार कोन लागे। कोई बात ना माँ, रिश्तेदारी का काम सै, होंगे जब दे देंगे। Our new भी फसल का के बेरा पाटा है, ओले रह, काकड़े रह, पूरी निपट जा जिब की बात हो सै बेटा। वा तो सही माँ, देखो भगवान क्यूकर करेगा, पर बाकी न्यू है, पैसे तो देने पड़ेंगे। अरे मन्ने तो और तो देखी जा, वा उरे के जा सै, वा बतेरी की टेंशन थी, कदे फेर ना टोक दे। इब कह दूंगी, मन्ने डर कोन लागे। ए घणी तेरी छाया का घमंड ना दिखा, हम तो तड़के कर लेंगे बुला के। उसका ही बाला ने तो कह दी है, रोज आंदी जांदी ने टोक्या करती। बता उसका के घर सै, अर घर में बांध्या करती मैं, फिर भी उसके नू कट्टा सा लड़या करता कि या क्यों बांध के आवे है। वो अच्छा है बदमाश रांड, आपके घर की कोन देखे। हाँ। ठीक सै, मैं एक बार उठै नाला धोरै जा आऊं। जा आ बेटा, अर नू कह दिए, म्हारा तो 2 दिन का काम सै और किसे की हाँ ना भरिए, म्हारा काम करके आ, नू कह। ठीक सै। हाँ। जाऊं हूँ। वो बदलू मिस्त्री तै भी कहनी पड़ेगी। अर नू करिए बेटा, वो कौन सी टेन ले आओगा, पत्थर आली को है? वहाँ पत्थर आली को बंदर ईंट गेर देगा, वो टूट जाएंगी। हाँ। लोह आली करवा ल्या। की बढ़िया रहेगी। ठीक सै तो। ठीक है, लोहे की करवा ल्या। जा आ बेटा। ठीक है, और वहाँ पाइप पुइप भी लेनी पड़ेगी। तू नू कर ले, एक बार चाय पानी पी ले, कपड़े बदल ले। ठीक सै, मैं चाय बना दूँ पहले। हाँ। ना, ना, मेरी ना बनाइए, उन्ने प्रिया ने जूस बना दिया था ना पहले केले का। रहने दे तो बेटा। ठीक है, मैं जा आऊँ एक बार, यो मौसम भी खराब हो रहा है। जा आ बेटा। ठीक। हाँ, बैठ जा। देख्या, नू करिए, अलमारी में धर लिए पीसे, जितने मिस्त्री ने जरूरत है ना, उतने काढ़ के दे दिए। मेरे तो याद कोनी रह बेटा, तू ही धर लिए। सही सै। हाँ। कित रहगी प्रिया माँ? प्रिया भाई नू कहती, वो रिजल्ट आओगा आज, क्यां का आओगा, आंदी होगी। अच्छा, पेपर दे रखा था एक उसने। अच्छा। फिर इतना टाइम क्यां में ला दिया? 5:30 बजे हो रहे। आ जाएगी बेटा, वो दूर होगा। ले आ गई। मैं तो आ लिया, तू कित? राम राम। न्यू क्यूकर बेटा सारे इकट्ठे आए सो? माँ, इनने तो आणा ही था, खुशखबरी इतनी बड्डी है। मन्ने बता ना बेटी, मेरा भी जी सूख गया सुनने खातर। माँ, मेरी नौकरी लाग गई। अच्छा, देख्या? फोन भी नहीं करा, इतनी आराम से। फोन तो मेरा स्विच ऑफ हो गया घर ने पहुंची इतने, और फिर ये तैयार थे पहले तो, क्यों मैंने भाई धोरे फोन कर दिया था, मखा चलांगे उड़ै घर ने, तो फिर ये तैयार पाए, मखा पहुंच जाएंगे 20 मिनट में, के फोन करना होता है इतनी देर में। देख ले, नौकरी लग गया, बस अपना घर आ गई है पहले, दुनिया जा सीधी। ना माँ, इसी कोई बात कोना वो। के बात होगी जी? धोरे पड़ा था ना भाई। आपने अच्छा ना लगा जी? नहीं, मन्ने तो अच्छा लग गया, लेकिन घर ने तो बताओ किसी ने। मैंने सोची एक तो खुशी सारे इकट्ठे होके मनावां, एक वा ए बात सै अलग अलग मनावां, फर्क तो सै। ज्यां मारे मैं इन्ने उरे ले आई। ठीक है। आपके फोन पे नहीं फोन ना करया, क्योंकि आप तो सरप्राइज देना था। देख्या? रहने दो, सरप्राइज पूरी जान दो, चलो। मैं कहूँ थी ना बेटा, मेरी बहू एक दिन लागेगी नौकरी। देख ले, सुन ली मालिक ने। इनका तो कदे भरोसा करया ही कोनी, इनका तो हमेशा नू रही, घर का काम कर, मेरी माँ का ध्यान रख, नू कर, नू कर, इब सारे काम होंगे। मैं तो पीछा हूँ, तू घर का काम करे, नौकरी जुगते कोनी। अरे रहने दे, तेरा मुंह न बोच, मसां सुनी भगवान ने। एक सरकारी नौकरी आ गई घर में। मैं कमाण लाग रहा माँ, के दिक्कत एक क्यों भाई, दो दो आ गई। एक तो तम दोनों कमाओ और एक एक कमाओ, फर्क सै बेटा। माँ, के जरूरत सै जी, के भूखे मरां? हाँ। ना। घर का काम कौन करेगा, तू बिरान होई रहेगी। कोई ना, ये मैं ठीक सूं ना, अरे मैं और भी घणी ठीक हो जाऊंगी, खुशी होगी मेरे दो दो, मेरा बेटा भी लाग रहा, मेरी बहू भी लाग रही। ठीक सै फिर माँ, तू के मन नहीं। आ जाओ, भीतर बैठ जाओ थम भी। चलो। थम तो मिठाई ले आओ जाके, भीतर के करोगे? के बात, ले आया कोनी हो मोटा? माँ, देख ले। चल भीतर ले आऊं। तन्ने ले आए बेटा। आई किमे घणा टाइम नहीं हो गया कुलदीप जी ने गया ने? भाई, एक डब्बा कोनी, 10-15 ले आओगा। मेरी सासू का बेरा कोन्या तने, सब किते बंटवाओगी, देखिए। खुशी तो हो जावे भी सरकारी नौकरी माँ धोरे फोन कर दिया, पूछ लिया। भाई, खुशी सारां के होई है, पर तेरे जीजा के साची में ना होई। उनके तो पहले ही पढ़्या करती, जब भी दिक्कत रहा करती। नू मान ले, पहले जो टाइम पढ़ाई में लाग्या करता, वो इब डबल ड्यूटी में लाग जाएगा। इनका तो नू दिमाग खराब रहेगा, देखिए। कोई बात ना भाण, घर ने जब रुपया आवेंगे ना, तो अपने आप सब काम सही हो जाएगा। माँ का ही पाओगा, उसका भी वो चाटी लाग रही है। मन्ने कही थी, चाल पढ़ माँ। ना, ये तो। हेलो। और भाभी, ठीक तो सै तू? एक्सीडेंट? हाँ, मैं तो ठीक हूँ। किसका हो गया? ठीक है, मैं लेण आऊँ इब्बे। किसका क्या हो गया? भाण, कुलदीप का एक्सीडेंट हो गया। हैं? आड़ै मेन रोड पे। एक्सीडेंट? हाँ, मिठाई लेके आवे थे और मैं उन्हें लेके आऊँ। ज्यादा तो ना लगी चोट? ये तो उड़ै जाए बेरा लागेगा। मेरा भी फोन बाजे, तू जा के आ एक बार। देख, के होया बेटा, या खुशी का मौका पैर तुड़ा के बैठ गया। तो के बेरा था माँ, एकदम गाड़ी आ गई आगे तै, मारया माए। परवीन, के बताया भाई डॉक्टर ने? भाण, फ्रैक्चर हो रहा है और राड घल रही है पां में। अच्छा, ये तो कई महीने पे बात चली गई या तो। 6 महीने। 6 महीने तो कम से कम बेड रेस्ट है, पर फिर भी जांच होगी पैर की, जब बेरा लगेगा, चालण जोगे होंगे अपना। और फिर ज्यादा हड्डी क्रैक होगी के, राड घालनी पड़ेगी, वो प्लास्टर तै कोनी काम चल जाता? प्रिया, किसी बात करण लाग रही है? 6 महीने का बेड रेस्ट दे रख्या, छोटी मोटी चोट कोन्या, अर राड के न्यू डल्या करे, बड्डी चोट सै, जब तो डॉक्टर ने कही सै। अर बाहण, हड्डी कती चूर चूर हो रही थी, जब राड घली इस पां में। फिर इसा के एकदम तै ध्यान तै कोन चला सको थे, स्पीड कम राख ल्यो। और अगले की गाड़ी चलाऊं मैं ध्यान तै, अपनी बाइक चलाऊं? धीरे बोल बेटा, दर्द होगा। कल 120 बजा रहा बता, ना रुका था, अगला मैं के बेरा करूं? नहीं लग गया कौन था। भाज गया मार के टक्कर। न्यू कौन डट्या करे भाभी, आजकल माणस मार के कोई ना डटे। अर फिर बाहण, ड्रिंक कर रहा था वो, जो इन्हें मेडिकल में ले जा रहे थे ना, वो बतावें थे। ओ भाई, ठीक सै इतनी चोट लाग के रहगी, किमे बड्डा नुकसान ना होया, ना तो वाए बात सै भाई, इसे इसे एक्सीडेंटां में माणस मर जा हैं। ठीक सै इतनी चोट लाग के रहगी राम की दया तै। सही कहे बाहण, राम ने सही टेक राख दी। और भाभी, मैं न्यू कहूँ थी, 5-7 दिन रुक जा तू उरे भाई, ये वाए बात है, कल ड्यूटी जाणा है और शुरू में जो छुट्टी ले ली तो फिर तो न्यू मान ले क्यां की नौकरी। भाभी डट जाएगी 5-7 दिन, थोड़ा ध्यान रख लेगी, फिर न्यू 5-7 दिन बाद तो मैं छुट्टी ले लिया करूंगी, एक दो दिन, एक दो दिन के बीच में। फिर प्रिया, तू न्यू तो देख ले, थोड़ा काम क्यूकर चालेगा, माँ सारी हाण बीमार रहवे है। मैं तो प्रिया 10 दिन रुक जाऊंगी, एक बार माँ ने समझा दिए। मैं बात करूंगी माँ तै भाई, थोड़े से दिन की बात है, 4-5 दिन छोड़ दे बस। ठीक सै बाहण, तू कहो है तो छोड़ दूंगा मैं। गलत कहूँ जी, राख ल्यां थोड़े दिन। ठीक सै बेटा, उड़ै तो थारी माँ संभाल देगी, उरै रह जाओ दोनों जणा, इसका भी जी और सा रह जाएगा। देख मौसी, दोनों की तो पार पड़ै कोन्या, चाहे या रह जाएगी, चाहे मैं रह जाऊंगा। ठीक सै बेटा। कोई ना, भाभी, देख लेंगे। तू ए रुक जा तो फिर, भाभी ए रुक जाएगी भाई, और तू तो उरे किसे काम करेगा, चाह भी तेरे पै बनती कोन्या। ठीक सै, मेरे बेटे धोरै मैं बैठी रहूंगी, या काम कर लिया करेगी। चाह तो याद आ गई, मैं चाह बना ल्याऊं, मौसी वाट देखती होगी। सुनो, थम किमे खाओगे? बनवा दूं किमे दलिया खिचड़ी भाई, दवाई भी लेनी है के? दवाई लेनी है। पहला तो इन्हें हल्दी का दूध दे दो। अर माँ, एक वो के होया करे, पत्ता का वो हाथ जोड़ के बोल्या करे उसने, वो ल्या दे माँ, दूध में घोल के दे दिया करूंगी, उससे भी घणा ही फर्क पड़ेगा। परवीन, पाछे जाइए बेटा। पहला दूध तो दे दो। हाथ जोड़। वो देसी जड़ी बूटी लिया, पहले दूध दिया गुंजा, दूध तो दो एक गिलास पहले। अरे। घी का गेर के ना। गरम कर दे। इब आराम सै बेटा? हाँ, ये तो है मम्मी, थोड़ा आराम। हो जाएगा, दवाई पानी लो, पट्टी बदलवाया करो जल्दी जल्दी। पट्टी कड़ै, पलस्तर हो रहा है, यो तो खुला जब्बे खुला। अच्छा। प्रिया तो फोन मार दे यार, मैं एक बार दवाई लिया रांती। फोन मार दूं? मैं मारूं। कै दिन का बांध है बेटा ये? 6 महीने का। 6 महीने का, बताओ। हेलो। मत हो गया, चोट लग गई। अरे वो दवाई भेजूं मैं तो व्हाट्सएप पे। हाँ, लिए ही आंदी याद करके ना। पनीर खाया कर बेटा, पनीर खत्म हो रही है। जल्दी जुड़ेगा। पनीर मंगा ले पाइया का। पनीर लिए ये पाइया का। सब्जी खातर नहीं मन्ने खाना। हाँ, ये एक एक हफ्ते की ली, फिर ली अगले हफ्ते। ठीक सै। दवाई पानी टाइम पे ले जाया कर बेटा, आ गई चमासा भी। ना, टाइम पे ले, खत्म होगी बस, कल ही खत्म होगी। और मंगा लियो। आज वो लिया होगी, फोन कर दिया प्रिया तो। हाँ। किमे चाय पानी तो बनवा दो मम्मी खातर। बनवा। कित गई है? मार ले रुक्का ना, मोनिका होगी। ए मोनिका, चाय बना ले, तेरी मम्मी आ रही है। बाहर लिकड़ै ए कोनी बेटी तू तो। यार, किसी सेवा करेगी म्हारी? मन लगा हमने इसकी सेवा करनी पड़ेगी। फोन से चल पड़े। तेरी सासू आ रही है, चाय बना ले। ठीक सै बेटा? हाँ माँ, ठीक सूं। के करण लाग रही भीतर? किमे ना माँ, भीतर ही काम लाग रही। काम भी घणे हो जाए बेटा, भाज भाज करया कर, काम तो कोई बालक माड़ा थोड़ी ना हो बेटा। ना, ठीक है सै माँ, मैं चाय बना दूँ? बना दे बेटा। सारा दिन लागी रहे और बालक कितना करे, थोड़ी बहुत देर सांस भी लेवे। तो इस उम्र में काम करने का और पाछे की है? पाछे की सै? ये बुढ़े पाछे तो फिर थोड़े काम हो। थोड़ा दूध गरम करवा ले बेटा, पत्ती गिरवा ले। ना, दूध तो शाम ने लिया रूं घी गेर के, हल्दी गेर के। चोट लड़ी ठीक है। बस की बात लिखी हो, भुगतनी पड़े। वही तो बात। के बात है, एकले सुते हो, माँ कित है? आराम तै। माँ तो इब्बे गई परे नै। लो, दवाई ल्या दी है। पूरी 1800 रुपये की दवाई आई है। 1800 की? और? तो महंगी तो है, दर्द की भी इसमें। फेर भी बिना बात का बहम है यो। हड्डी तो जुड़ती सी जुड़ेगी, पर डॉक्टरां नै एक बार रुपये खाण का घर पा जाए ना, फेर पीछा ना छोड़े उन माणसां का। आयरन कैल्शियम की भी तो सै, नू हड्डी थोड़ी जुड़ जाएगी। दवाइयां तै कैल्शियम की पूर्ति हो, दूध तै घणी हो, नू बता दियो एक बार। दूध तै तो टाइम लगा, दूध तै तो। हाँ। दवाई भी जरूरी है। कोई ना, बस तौले से ठीक हो जाओ, देखी जागी ये तो। ल्यो भी सो नी न टेम पे। तो ये और डांगरां नै देख आऊँ, वो खत्म हो जाए। हद होगी, मैं तो दो बात सुथरी बतलाऊँ हूँ, नू तो कोन्या आराम तै बोल्यो। अर ऊं भी महीना भर हो गया इब, दवाई भी बराबर ले रहे हो, किमे तो आराम होगा थोड़ा बहुत। वो टेम्पो लगवा दूंगी, घर कै आगै तै चले जियो बैठ के आराम तै, काम तो करे सो कोई कुर्सी पे बैठे बैठे। तेरा दिमाग खराब हो रहा है के? कोई ना कह रहा। हैं? करण लाग रही तू बेहूदी बात। नीचे पां कोनी टिकता, डींग पाटै है। इब मन्नै के बेरा, जी करै उड़ै सरकाण लाग रहे हो तो मखा टिकता भी होगा। कोशिश ना करो कदे टेकण की, ना नू होया करै पां ना टिकै। अरे टेम्पो लगवा देगी तू। आ जाऊंगा किते? ड्यूटी पे? ड्यूटी पे। नाट गे कंपनी आले तो। नाट क्यां तै गए? 15 दिन लगातार छुट्टी होया बाद छुट्टी है, बोल्या भाई। फिर नू करो किते और ट्राई कर लो काम की तो, काम तो। हाँ, तो ठीक तो हो जाऊं पहले एक बार। ठीक हो, ठीक भी ना होण दे पहले। 2-2.5 महीने काम टोहण में लगाओगे, इसतै बढ़िया पहले काम तो ढूंढ लो, महीना 1.5 महीना मिल जाएगा, इतना और आराम हो जाएगा, तो फिर अपनी ड्यूटी चले जियो। तो आदमी जिंदा रहना जरूरी है, काम जरूरी है, मैं समझ ना रही या बात। ना, मैं के नू कहूँ, कोई ना, ले दवाई तो ले लियो बराबर। अगर ये दवाई लिए जोर पड़ गया? किसी बात करो हो, मेरे क्यां तै जोर पड़ा था? तो? उल्टी बात, वा कित सै मोनिका? आड़े होगी भीतर। काम धाम करे है कि नहीं, कदे मांय लागी रहती हो? ये मन्नै बस सीसीटीवी तो लगवा ना राखी है। कर दियो तो कर दियो, मानो इब तो सीसीटीवी तै कम भी कोन्या, माणस 24 घंटे घर में रहे, 1 मिनट के इस खाट तै नीचे पां टेकते हो? मजबूरी में रहूं हूँ। हाँ, मैं तो मजाक कर रही हूँ, सीसीटीवी की बात कर रही हूँ, जद कह रही हूँ। मजाक कोनी, मन्नै बेरा तू कित बोल रहा है। मजाक कोनी है, जोर पड़ा है। बेटा, तन्नै फिकर ए कोनी, नौकरी तेरी छूट गई, यो घर कुकर चालै, मन्नै तो चिंता हो रही सै, रात नै नींद कोनी आवै। के बात माँ, तन्नै नू क्यूकर लागै कि मैं शांत बैठा हूँ? मेरे सिर की कती नस पाटण नै हो रही है, जब तै नौकरी छूटी है। अर ये कर्जे आले, इसके डर तै मैं घर तै बाहर भी ना लिकड़ता, कदे कोए गला पकड़ ले गाल में। जिब ए तो कहूँ बेटा, कमा ले किते बाएं दाएं, काम देख कोए। कित देखूं माँ? बेइज्जती होगी, तड़कै को पड़ोस में आके बोलेगा तो ठाडू ठाडू। मन्नै तो सारे काम करके देख लिए, सारे यार दोस्तां धोरै फोन कर राखे हैं, पर नौकरी का किते जुगाड़ ना बैठता। फिर तू बता दे, मैं करूँ के? तू भूल गया के? तेरे नू याद कोनी, तेरे एक बाहण भी सै। के बात हुआ, बहू भी ओड़े छोड़ राखी, उनका धंधा कै आग लगाण लाग रही। उसके धोरै फोन कर ले। सही कहे माँ, मोनिका धोरै तो कर लूँ फोन। अपना संभालते कोनी, ओड़े छोड़ राखी सै। बेरा ना कड़ै बड़ रही है, वा भी टाइम पे फोन ना ठावे। हेलो। हेलो। हाँ जी, ठीक हो आप? के ठीक हाँ मोनिका, मेरी तो नौकरी भी छूट गई। अच्छा। और आड़ै तो कसूते लाले हो रहे हैं, रोटी खाने के भी लाले हो रहे हैं। क्यों, कर्जे आले घर गांव में सैं। और तू कर ले प्रिया तै बात कि मेरा रुपया की साथ दे दे यार। मैं के प्रिया तै बात करूं? प्रिया तो उन पै मुंह धोण लाग रही है। उन पै मुंह धोण लाग रही है? और मन्नै तो समझाई थी भतेरी, मखा खामखा इतना खर्चा करण की के जरूरत सै? तू नौकरी लाग रही है, कदे उसकी दवाई ले आवे है, कदे घर का खर्चा आवे, एक उसकी सासू है, वा नहीं टिकण देती, उसके नए नए शौक पूरे हुए हैं। ठीक सै, करण दे उसनै जो कुछ करे, पर तू अपने बारे में तो बात कर ले, के मत सहारा लावेगी। मन्नै नहीं लागता वा किते तै खर्चा ल्याओगी अपने। एक बात बता, तन्नै कै दिन हो गए इनकी गूंखोरी करती नै, के इतना भी ना साथ देगी वा? फिर मैं के करूं? मन्नै तो थम छोड़ के गए थे, मैं के राजी थी रुक के? मैं और दुखी होण लाग रही हूँ अड़ै। कह दे भाई, इसनै नू कह आ जाएगी। ये कर्जे आले ढोबरे बाहर बगा के मारेंगे। मन्नै ना बेरा जी, मन्नै तो भतेरी समझा ली, बाकी थारी बाण सै, थम समझा के जाओ। ठीक सै। या तो सारी अपनी जो तनख्वाह मिले उन्हें पे डो दे हैं। कोई बात ना, न्यू ना समझ में आवे इसके, मैं आऊँ हूँ। जब तो ये इनकी नौकरी तब दिक्कत करे थे, आज तनख्वाह के हकदार बन रहे हैं। हाँ, ये भी ना दिखे है ना, जब मोटे मोटे रुपये आवे हैं इनके हाथां में। कोई बात ना, मैं आऊँ सूं, मैं समझाऊंगा इसनै सुथरी ढाल। ठीक सै जी, आ जाइयो आप। ठीक सै। के कह सै बेटा? के कहवै थी माँ, वा तो सारी तनख्वाह ना उसके ऊपर लाग रही है लाणे। हाँ। सासू ऊपर, बेटे ऊपर। और सांसली सी है। उसका खर्चा कोनी पटै, निरी बीड़ी पीवै, निरे गोले। वो बटेऊ की तो बेचारे की मजबूरी सै, एक्सीडेंट हो रहा सै। बटेऊ भी कम उनका ना है, ठीक है, कदे तू बटेऊ नै कम ला रही हो। कम तो कोनी। जब तक तो वो नौकरी लागी, जब तो नाटै था, हमने नौकरी कोनी करवाणी। इब आगी नानी याद। ठीक। बेरा पाट गया, मार बेट्यां नै भुगतण आली, न्यू चूड़ी सी उड़ावै सै। इब आपां नै क्यों संभालेगी वा? ठीक सै, मैं जाके आऊँ हूँ अर मैं समझा के आऊँगा सुथरी ढाल उसनै। कह दिए, अर उसकी सासू घणी बोलै ना, धमका दिए, लेकिन ना खा रखा। अपना सासू क्यां नै धमकाणी है, मैं प्रिया नै कह दूंगा करड़ी करड़ी। हाँ। बस, तन्नै बेरा है। बुला के कह दिए। वा छोरी कोई बात ना टालै अपनी। बस तो ठीक सै, इसकी सासू नै मीठी मीठी बोल के ना, अर कर लिए बात, अर एक दर्जन केले ले जाइए। ठीक सै माँ, हाँ। पड़े हैं इसे तो 100 रुपये, ले जाऊंगा। और तो ठीक सै ना, और दे दो 500 रुपये। राम राम जी। राम राम। और ठीक सो के? बस ठीक ठाक, सुणा दे। सै आराम पाम है? हाँ, बस आराम तो के है, बस बड़ा टाइम पास। और अचानक किस तरह न्यू? अचानक के, मैं तो न्यू सोचूं था माँ हो गया होगा आपका आराम। मोनिका नै लेण आया था, वो भी माँ काम में दुखी हो रही है। लग गए 2-2.5 महीने और भाई, 2-3 महीने का काम सै। न्यू है तो मौसी भी दाऊं ठीक रह है, मौसी संभाल ले होगे मैं। कड़ै ठीक रह, मौसी के सांस की बीमारी है भाई। आ लिया जा, चले जा मौसी दे। अच्छा, मैं तो न्यू आया था, माँ आज सरकारी छुट्टी भी है, प्रिया भी घर आए पाओगी, मैं ले आऊँगा मोनिका नै। प्रिया, तुम लेके जाओगे क्या? देखो, करूँगा बाहण तै बात, क्यूकर करेगी वा, खंदाओगी तो ले जाऊँगा, अर ना तो वा बात सै बाहण की टाली जा, छोड़नी पड़ जा। मुझे काम नहीं चल रहा तो ले जाओ, और क्या इलाज है म्हारा? तो देखी जाए किमे होगा राम रुखाळा। ना, ना, ठीक सै। बाकी गोली दवाई टाइम पे लेते रहियो। हाँ, दवाई दुवाई तो लेवां हैं टाइम पे। कित सै प्रिया, याड़े है कि प्लाट में? हाँ, आड़े मेरे ख्याल में। ठीक सै, तो मैं प्रिया। कोई ना, रहने दो, मैं भीतर भाई यार। भीतर मिल लूंगा। ठीक है, जा भाई, तू ही जा। ठीक। अरे, इबे के मैं इसने भेजू थी, तू लेण आ गया, अर फोन तो करके चाल कम तै कम। प्रिया, बाहण मैं माँ के बस की काम कोनी रहा यार, कै दिन हो गए मन्नै काम करती नै। भाभी, उड़ै भी तो काम ए करै, उड़ै के करती? मोमबत्ती बणावै। अरे न्यू है, मौसी रही, किमे तू भी संभाल ले, अर उड़ै माँ एकली है। हाँ, तू बता। मैं न्यू कहूँ था।